بسم الله الرحمن الرحيم السلام عليڪم پروگرام اسپورٽس باڪس سان گڏ مان آهيان توهان جو ميزبان جمشيد احمد. ناظرين اڄ جي پروگرام جي شروعات ڪنداسين پاڪستان ۽ سريلنڪا جي وچ ۾ جيڪا ٽيسٽ سيريز ٿيڻ واري آهي ۽ پاڪستان جي ٽيم هن وقت پهچي چڪي آهي سريلنڪا جتي هنن کي ٻه ٽيسٽ ميچون کيڏڻيون آهن اتي اسپنرن جو ڪيترو اهم رول هوندو پاڻ ان تي ڳالهه ٻولهه ڪنداسين ۽ پاڪستاني ٽيم ۾ جيڪي اسپنر آيا وري ويا انهن تي انويسٽ ڪيو ويو ۽ انهن کي اڄڪلهه اهي ٽيم ۾ نظر نٿا اچن پاڻ انهن تي به ڳالهه ٻولهه ڪنداسين ان کان علاوه جيڪي اسپنر هن وقت ٽيم ۾ موجود آهن جنهن ۾ ابرار احمد آهي نعمان علي آهي انهن جي ڪهڙي پرفارمنس رهندي سريلنڪا ۾ پاڻ ان تي ڳالهه ٻولهه ڪنداسين ان کان علاوه جيڪا مس مينيجمينٽ نظر اچي ٿي پي سي بي جي اندر جيڪا جيڪو ڪوچ هيو پاڪستان جو جيڪا چئن پنجن ڏينهن جي ڪيمپ لڳي نيشنل اسٽيڊيم ڪراچي ۾ اتي ڪوچ جيڪو بالنگ ڪوچ هيو هن کي ويزا ئي نه ملي سگهيو ته هو پاڪستان اچي ۽ ٽيم سان گڏ وقت گذاري ۽ هو ڊائريڪٽ ٽيم کي هن سريلنڪا ۾ جوائن ڪيو آهي مان ڳالهه ڪري رهيو آهيان مورني مورڪل جي جنهن کي پاڪستان جو ويزا ئي نه مليو. سو مس مينيجمينٽ تمام گهڻيون آهن انهن تي پاڻ ڳالهه ٻولهه ڪنداسين ان کان علاوه مصباح الحق جي حوالي سان خبرون گردش ۾ اچي رهيون آهن ته شايد هڪ ڀيرو ٻيهر هيڊ ڪوچ جو عهدو مصباح الحق کي ڏنو وڃي هي آهي پاڪستان ڪرڪيٽ جنهن تي پاڻ ڳالهه ٻولهه ڪنداسين ان کان علاوه جيڪڏهن پاڻ ڪواليفائنگ رائونڊ جيڪي ٿيا ورلڊ ڪپ جي حوالي سان جنهن ۾ ويسٽ انڊيز جيڪا ٻه ڀيرا جي عالمي چيمپيئن آهي هوء هن ڀيري ورلڊ ڪپ 2023 جيڪو ڀارت ۾ ٿيڻو آهي ان جي لاء ڪواليفاء نه ڪري سگهي آهي ان کان علاوه زمبابوي جنهن تمام بهترين ڪرڪيٽ کيڏي پر هو به انفارچونيٽلي ورلڊ ڪپ جي لاء ڪواليفاء ناهن ڪري سگهيا جڏهن ته سريلنڪا ۽ نيدرلينڊ اهي ٻه ٽيمون آهن جيڪي ورلڊ ڪپ 2023 ۾ ڀارت جي لاء انهن کي ٽڪيٽ ملي چڪي آهي ان تي پاڻ ڳالهه ٻولهه ڪنداسين ان کان علاوه جيڪو نيدرلينڊ جو ڪپتان آهي هن ائين به چيو آهي ته اسان چاهيون ٿا ته ورلڊ ڪپ کان اڳ ۾ هڪ سيريز اسان سب ڪانٽيننٽ ۾ کيڏون ته پاڪستان جي لاء هڪڙو بهترين موقعو آهي ته پاڪستان جي جيڪا ٽيم آهي جيڪا هن وقت ايمرجنگ ايشيا ڪپ جي لاء به انائونس ٿي چڪي آهي ان ئي ٽيم کي نيدرلينڊ سان به هڪ يا ٻه ميچون کيڏايون وڃن ان کان پوء جيڪو اڄوڪو هڪڙو بيان آهي احسان مزاري صاحب جيڪو آء پي سي منسٽر آهي ان ڏنو آهي ۽ هن چيو آهي ته جيڪڏهن Bharat world cup, Bharat Asia cup کيڏڻ لاء پاڪستان نه ايندو ته اسان به ڀارت نه وينداسين. هن پاران اهو بيان ڪيترو وقتائتو آهي يا ان ۾ ڪيتري صداقت آهي يا ڇا پاڪستان واقعي ان اهل آهي ته اهڙو اسٽيپ کنيو وڃي پاڪستان طرفان ان تي پاڻ ڳالهه ٻولهه ڪنداسين. آخر ۾ ٿوري ڳالهه ٻولهه ڪنداسين ايشز سيريز جي حوالي سان جتي ٻه ٽيسٽ ميچون شروعاتي آسٽريليا کٽيون پر ڪم بيڪ ڪيو آهي انگلينڊ ۽ انگلينڊ ٽين ٽيسٽ ميچ کٽي ورتي آهي جنهن ۾ ڪرس ووڪس ۽ هيري بروڪ جي تمام شاندار پرفارمنس رهي. ان تي به پاڻ ڳالهه ٻولهه ڪنداسين ۽ جيڪي ڪنٽروورسيز ٿيون آهن ايشز ۾ جنهن ۾ اسپيشلي جوني بورسٽو جو جيڪو رن آئوٽ ٿيڻ هو پاڻ ان تي به ڳالهه ٻولهه ڪنداسين سو اوور آل هي موضوع آهن ۽ شروعات ڪنداسين پاڻ پاڪستان ۽ سريلنڪا جي سيريز جي حوالي سان ان تي ڳالهه ٻولهه ڪرڻ لاء اسان کي هن وقت اسٽوڊيو ۾ جوائن ڪيو آهي اسپورٽس انالسٽ آهن پرويز چانڊيو صاحب جڏهن ته پريزيڊنٽ آهن ڪي سي سي اي زون سيون جا مظهر اعوان صاحب انهن اسان کي جوائن ڪيو آهي سر آپ دونو کا بهت شڪريه پروگرام ۾ وقت ديني ڪي ليي پرويز صاحب ڪيئن ٿا ڏسو پاڪستان ۽ سريلنڪا جي سيريز هيء ڪيتري اهم آهي پاڪستان جي لاء سيريز ايشيا ڪپ کان اڳ ۾؟ يقينن سريلنڪن جيڪا سائيڊ آهي هوم گرائونڊ تي پاڪستان کي ٽف ٽائيم ضرور ملندو پر پاڪستان جي جيڪا ٽيم آهي ۽ جيڪا اسٽرينٿ آهي بالنگ مون کي لڳي ٿو ته ڪانڊيدار مقابلو جيڪو آهي سو مون کي نظر اچي پيو. همبن ٽوٽا جو جيڪو گرائونڊ آهي اهو ان جي جيڪا روايت آهي ته هڪڙو ته اتي بارشون جام ٿينديون آهن ۽ ٻيو ٿورو فاسٽ جيڪو ٽريڪ آهي نه مطلب جيڪي فاسٽ بالرس کي هيلپ هيلپ ڪندو آهي سو وڌيڪ ڏسم ڪنڊيشنز جيڪي آهن ان کي جيڪو جيڪا ٽيم بهتر نموني استعمال ڪري ٿي اها ئي جيڪا آهي سا اڳتي مون کي نظر ايندي نظر اچي پئي. مظهر صاحب ڪيا ڪهين گي جو دو ٽيسٽ ميچز هين اس سي پهلي پاڪستان کو سائيڊ ميچز بهي مل رهي هين ڪتنا فائده هوگا ايڪ هفته پاڪستان پهلي گيا هي وهان ڪي ماحول ڪي حساب سي ايڊجسٽ بهي هونگي اور پرويز صاحب ني ڪها سينيئر ٽيم هي پهلي بهي کيل چڪي هين وهان تو اتني مشڪلات هوني نهين چاهيي ڪيا ڪهين گي. بهت شڪريه آپ کا ديکهين سائيڊ ميچز یہ تو ايڪ روايت رهي هي ڪه جو هي نا يه ڀي جو هي نا ٿوڙي سي هم لوگون جو دو چار سال پانچ سال مين ايسا هوا ڪه سائيڊ ميچز نهين ملتي ٿي سائيڊ ميچز سي سب سي بڙا فائده يه هوتا هي ڪه آپ ڪي جو جس ڪنٽريز مين جاتي هين وهان ڪي جو جو ميزبان هوتي هي اس ڪي جو هي اي ٽيم جو هي تقريبن جو هي نا کيلتي هي. اچھا سائيڊ ميچز ڪي حوالي سي ابھي واويلا ڀارت ني ڀي ڪيا ٿا جب ورلڊ ٽيسٽ چيمپئن شپ ڪا فائنل ٿا اور ڀارت ڪي ٽيم گئي صرف دو دن پهلي گئي نه سائيڊ ميچ ملا نه ڪجھ ملا اور وهان پي جا ڪي ايڊجسٽ هونا انگلينڊ ۾ تو وو ٽيسٽ ميچز جو هي چيمپئن شپ اس ڪا فائنل ڀي هار گئي. ديکهين يه جو هي نا سائيڊ ميچز هوني بهت ضروري هي اس سي جو هي ميزبان ملڪ ڪي پليئرون ڪو فائده هوتا هي جس سي جو هي وو انٽرنيشنل پليئر ڪي ساٿ وو کيلتي هين وهان پر ايٽموسفيئر ۾ ايڊجسٽمينٽ هو جاتي هي اور وهان پليئرز ڪو جو هي وو ايڪسپيرينس ملتا هي مگر اب جو هي نا انٽرنيشنل ڪرڪيٽ اتني بزي هو گئي هي ڪي اور اتنا ٽف شيڊول ڪر ديي گئي هين ڪي ڪرڪيٽ مين جو هي وو سائيڊ ميچز بهت مشڪل هو گئي تو يه مين سمجهتا هون ڪي يه بهت اڇا اقدام هي سري لنڪا اور پاڪستان ڪا ڪي ان ڪو جو هي نا ايڪ هفته پهلي گئي هين وهان پر جو هي جو هي نا ايڪ انوائرمينٽ ڪي جو هي وو. एडजस्ट हो जाएंगे। इसके साथ साथ पाकिस्तान और श्रीलंका जो है काफ़ी दफ़ा जो है ना टूर कर चुके हैं और ये जो player international player Pakistan team के अंदर है, ये ऑलरेडी जो है ना काफ़ी दफ़ा वहाँ पर जा चुके हैं। अब तो लीग्स भी हो रही हैं, लीग्स में भी जाके जो है ना उस पिचेस से भी वाकिफ़ हैं, हर तरीके से है, एडजस्ट हो जाएंगे। तो बहरहाल ये बहुत अच्छे काम है कि जो है साइड मैचेस होने बहुत ज़रूरी है, जिससे दोनों टीमों को फ़ायदा होता है और ख़ुसूसी तौर पे जो मेज़बान मुल्क है उसको ज़्यादा फ़ायदा ये होता है कि वो अपने जो बेंच स्ट्रेंथ होती है या दूसरे प्लेयर जो होते हैं ए टीम के, तो उन लड़कों को जो है वो आजमा लेता है, जिससे जो है उनकी स्ट्रेंथ में और इजाफा होता है। परवेज़ साहब, स्पिनरनि जो केतिरो अहम रोल हूंदो हिन सीरीज़ में, जिते असां वटि त स्पिनर मौजूदु आहिनि, जंहिंमें नोमान अली आहे, अबरार अहमद आहे, ज़ाहिद महमूद हुयो, हाणे टीम खां ॿाहिरि आहे, उन ते पाण ॻाल्हि ॿोल कंदासीं। पर जेके स्पिनर आहिनि श्रीलंका जा, माज़ी में मुरलीधरन खे तंग कयो आहे, उन खां अलावा रंगन हैरात तंग कंदो रहियो ऐं हाणे वरी उन्हनि वटि हिकिड़ो जयसूर्या जे नाले सां हिकिड़ो स्पिनर आहे जेको तमामु ज़बरदस्त बॉलिंग हलाए पियो। जयसूर्या बिल्कुलु हिकिड़ी हुनजी स्ट्रेंथ आहे, पर साॻी वक़्तु ठीक शनाम जेको आहे सो उन्हनि जी जेका परफॉर्मेंस रही आहे हिन क्वालिफायर्स जेके राउंड हो उन में तमामु शानदार रही आहे। उन खां अॻु में बि तव्हीं ॾिठो त जेका IPL हुयो उन में उनजी कारकर्दगी तमामु शानदार हुई। हिकिड़ो ज़बरदस्त क़िस्म जो स्पिनर आहे ऐं ॾिसो पाकिस्तान रिवायती तौर स्पिनर खे सुठो खेॾंदो आयो आहे। तव्हीं दुनिया जा जेके बि वॾा स्पिनर आहिनि उन्हनि ते पाकिस्तान जेको आहे सो पाकिस्तान जा बैट्समैन अथॉरिटेटिव नमूने सां उन्हनि खे खेॾियो आहे, कुॾियो आहे। तो मां नथो सम्झां को स्पिनर पाकिस्तान लाइ को वॾो प्रॉब्लम कंदा, पर हाणे ॾिसो न कंडीशंस जी जेका आहे न उहो सॼी डिसाइसिव जेको आहे फ़ैसिला कुन जेको रोल हूंदो, किरदारु हूंदो कंडीशंस जो हूंदो। कंडीशंस कहिड़े क़िस्म कंडीशन, पिचेस कहिड़े क़िस्म तयारु कयूं थी वञनि ऐं प्लस में जेको आहे सो टीम सिलेक्शन उन होॾां स्ट्रेंथ छा आहे, हेॾां जी स्ट्रेंथ, इहो वरी ऑन the day ख़बर पवंदी त कंहिंखे केतिरो जेको आहे सो एडवांटेज हासिलु आहे। सर, मिस्ट्री स्पिनर असां वटि मौजूदु आहे अबरार अहमद, हुनजो पहिरियों दौरो आहे, कीअं था सम्झो? ॾिसो इब्रार जी शिकिल में त पाकिस्तान खे तमामु हिकिड़ो सुठो बॉलर मिलियो आहे, स्पेशली जेको टेस्ट क्रिकेट में हुनजी जेका परफॉर्मेंस रही आहे उहा इंतिहाई जेका आहे क़ाबिल तहसीन रही आहे। सो मां सम्झां थो त उहो थ्रेट हूंदो हिकिड़ो श्रीलंकन लाइ। नोमान बि तमामु सीज़न हाणे कंपेनर आहे, नोमान बि आहे, सलमान आगा तव्हांजो ऑफ स्पिनर तोड़े हिकिड़ी चॉइस आहे तव्हांजी। तो ओवरऑल पाकिस्तान जी टीम जेका आहे सा उहो उनमें बैलेंस नज़र अचे पियो। वधीक मूं अर्ज़ु कयो न क्रिकेट डे जे हिसाब सां ॾिसबी आहे, परफॉर्मेंस जेका आहे सा डे ते छा आहे, कंडीशंस कीअं छा आहिनि, उन्हनि खे कीअं जेको आहे सो कंडीशंस खे जेको आहे सो एक्सप्लॉइट कयो थो वञे, इहो डिपेंड थो करे ऐं पोइ ई असांखे जेको आहे सो बाद में रिज़ल्ट जी ख़बर पवंदी। सर, एशियज़ में हमने रिसेंटली देखा है नेथन लॉयन, वो 2013 से लेकर आज तक जितने भी टेस्ट मैचेस हुए कंटिन्यूस 100 टेस्ट मैच वो खेला और उसके बाद जाकर अनफिट हुआ है, वो तीसरा जो टेस्ट था वो नहीं खेल सका। तो इतने सारे वो मैचेस खेला है, स्पिनर इतना उस पर उन्होंने इन्वेस्ट किया, उन्होंने एतबार किया, उसको खिलाया। लेकिन हम क्या करते हैं, एक साल एक स्पिनर होता है, दूसरे साल दूसरा स्पिनर होता है, तीसरे साल तीसरा, फिर वो गायब होते जाते हैं। जाहिद महमूद गायब हो गया, उस्मान कादिर था वो अब नज़र नहीं आया, यासिर शाह भी कहीं नहीं है, तो फिर अब अबरार आ गए, अगले साल अबरार होंगे नहीं होंगे। तो ये जो इन्वेस्टमेंट हम प्लेयर्स पे करते हैं फिर हम उनको ज़ाया कर देते हैं। क्या हमें नहीं सीखना चाहिए कि जिस तरीके से नेथन लॉयन है, अब वो कंटिन्यूस 100 टेस्ट मैचेस खेला है? देखें, ये जो है ना जो इंग्लैंड और ये ऑस्ट्रेलिया और इंडिया जैसे कंट्रीज़ है, न्यूजीलैंड जैसे, ये जब अपनी प्रोडक्ट को लेकर आने की एक लेकर आते हैं तो उसके ऊपर बाकायदा तौर पे वर्कआउट किया जाता है, उसकी अंडर 13, अंडर 16, अंडर 19 में इसके अंदर कितनी कितनी स्ट्रेंथ है, क्या है, और उसके ऊपर जब इन्वेस्ट करते हैं तो वो 100% उसके ऊपर जो रिलाई करते हैं कि ये प्लेयर जो है हमें कितना लंबा खेल के देगा। जिस तरीके से आपने बताया कि जिस तरीके से देखें 100 टेस्ट मैच खेलना लगातार इतना इजी काम नहीं है, अपने आप को फिट रखना। देखें, हमारे यहाँ सबसे बड़ा मसला ये है कि जो है ना हम लोग जो है वो किसी के ऊपर रिलाई करते नहीं हैं, हम जो है पसंद और नापसंद में भी आ जाते हैं। हम अगर एक लड़के को जो है उसने अपना क़ायद ट्रॉफी में उसने परफॉर्मेंस दी है या अंडर 19 से आया रहा है, तो वो लड़का जो है उसको जो है पूरा चांस देना चाहिए, और अगर वो अपने आप अपना परफॉर्म कर रहा है तो उसको जो है जितना लंबा वो खेल सकता है उसको खेलना चाहिए। हमारे यहाँ सबसे बड़ी हमारी बदकिस्मती ये है, अभी जैसे कि ये जो है ना इब्रार आया है, अगर ये फॉर एग्जांपल अगर इसको अभी हम कहते हैं जी बहुत बड़ा प्लेयर, बहुत बड़ा जो है ना बॉलर है, ठीक है जी, बहुत अच्छा इसने इंग्लैंड के सीरीज होम सीरीज में से बहुत अच्छा परफॉर्मेंस किया है, अब ये जो है ना आगे इसको लेके चलना चाहिए, कैरी करना चाहिए। सबसे बड़ी बात कि हमारी मैनेजमेंट, हमारे जो है NCA जो अकेडमीज़ हैं, फिटनेस प्रोग्राम दें उसको, उसके ऊपर वर्कआउट करें, ताकि जो है ना ये लड़का, ये जो प्लेयर है, ये पाकिस्तान का असासा है। जब आप एक अच्छा प्लेयर बड़ी मुश्किलों से मिलता है आपको जो है कुछ 5-7 सालों के अंदर जो है ना एक ऐसा प्लेयर मिल जाता है जो कि आपको लंबी क्रिकेट खेलने के लिए 10-15 साल खेलने के लिए देता है, मगर हमारे यहाँ उस प्लेयर की कदर नहीं की जाती। अगर हम समझते हैं कि उस लड़के के साथ अगर वर्कआउट किया जाए, एनसीए में किया जाए, उसके साथ डॉक्टर्स, उसके साथ फिजी ट्रेनर, उसके साथ सारे लोग जो है ना अगर मिलजुल के काम करें, तो मैं समझता हूँ कि लड़का न तो अनफिट होगा और ना उसको कोई प्रॉब्लम होगी, ज़हनी तौर पे वो रिलैक्स होगा। हमारे प्लेयर जो है ना ज़हनी तौर पे रिलैक्स नहीं है। अब हर सीरीज़ के बाद ना हर प्लेयर जो है ना, ये कुछ 5-6 प्लेयर तो ऐसे हैं कि उन्होंने खेलना ही खेलना है, मगर कुछ ऐसे प्लेयर हैं जो कि मेंटली तौर पर डिस्टर्ब रहते हैं, उनको ये पता ही नहीं होता कि मैंने अगली सीरीज़ खेलनी है नहीं खेलनी। अगर हम जो है ना अपने प्लेयरों को पीस ऑफ माइंड दे दें, रिलैक्स कर दें कि भाई आपने ये 3 सीरीज़ आपने लगातार खेलनी है, उसको पता होगा मैंने 3 सीरीज़ खेलनी है, 3 सीरीज़ के बाद उसको खुद पता चल जाएगा कि मेरी आगे पोजीशन क्या है। तो मगर पोजीशन ये होती है कि हम जो है ना उसको अगर वो विकटें ले भी रहा है, अगर बैटिंग कर भी रहा है, उसको अगली सीरीज़ का पता नहीं होता कि मुझे सीरीज़ खेलनी है कि नहीं खेलनी। तो हमें सबसे पहले तो ये करना चाहिए कि अपने प्लेयर्स के ऊपर एतमाद करना चाहिए और उनको जो है रिलैक्स रखना है, तभी वो लंबी क्रिकेट खेल सकते हैं, अदरवाइज नहीं खेल सकते। सर क्विकली हिन ते कमेंट कजो त असांजो हिकिड़ो स्पिनर हिकु साल में खेलंदो आहे, ॿियो ॿिए साल ईंदो आहे, टियों 3 साल, हर साल असां स्पिनर चेंज कंदा रहंदा आहियूं। मां सहमत थो कयां त असां वटि जेका आहे न उहो पिक एंड चूज़ आहे। पिक एंड चूज़ असां जेको आहे सो पोइ ईअं ई प्लेयर जेके आहिनि से उन्हनि जो फ्यूचर जेको आहे सो कैरियर तबाह थो थिए। ॾिसो तव्हां, मां ज़ाहिद महमूद जो ज़िक्र कंदुसि, ज़ाहिद महमूद खे तव्हां वन डे ॾिना सफ़ा प्लेसिड विकेट्स ते, बैटिंग फ्रेंडली विकेट्स ते, जिते सभिनी बॉलरनि रन्स ॾिना ऐं जेके टीमूं बि हुयूं, अफ्रीका हुई या तव्हांजी इंग्लैंड हुई या ऑस्ट्रेलिया हुई, उहो उन्हनि ॾाढी अग्रेसिव क्रिकेट खेॾी। त यकीनन ज़ाहिद तमामु हिकिड़ो बासलाहियत बॉलर आहे, पर उनजी परफॉर्मेंस ॿिनि मैचनि या 3 मैचनि परफॉर्मेंस खे उनखे ॿाहिरि कढणु, इमर्जिंग इवन जेको तव्हांजो एशिया कप हुयो उन जेका इमर्जिंग उन में बि तव्हां शामिलु न कयो, तव्हां हुनखे भले ॾिनो कॉन्ट्रैक्ट ॾिनो आहे, पर एटलीस्ट हुन बॉलर जी खे तव्हां अबरार जी अनडाउटली अबरार जी लाइ अबरार जो ठहे पियो, बर्थ ठहे थी टेस्ट क्रिकेट में, पर ॿिया जेके इवेंट्स आहिनि उन में ज़ाहिद महमूद आहे या उस्मान कादिर आहे, इन्हनि खे जेकॾहिं मौक़ो ॾिनो वञे हा त बहितर हुजे हा। सर पीसीबी में जेके चेंजेस अचनि थियूं, ज़का अशरफ हाणे अची वियो, नजम सेठी हली वियो, इन्हनि चेंजेस जे हवाले सां छा चवंदो? उन खां पोइ वरी सॼे क्रिकेट में सॼो जेको ढांचो आहे उन में चेंजेस थियनि थियूं। ॾिसो कंटिन्यूटी पॉलिसीज़ जेको आहे न उहो पाकिस्तान जो बि अलमियो रहियो आहे ऐं पाकिस्तान क्रिकेट बोर्ड जो बि अलमियो रहियो आहे। तव्हां ॾिसो हिकिड़ो मां जेकॾहिं थोरो मूंखे उर्दू में इजाज़त ॾियो त जीअं मुंहिंजा जेके आहिनि से क्रिकेट सां जेके जुड़ियल जेके आहिनि दोस्त, ॾिसो नजम सेठी, जब नजम सेठी ने का टेन्योर था 19 तक, तो उसने जाके 20 को मीटिंग की है जो इलीगल मीटिंग है। 20, देखें आपका टेन्योर जब ख़त्म होता है तो आप 20 को किस तरह मीटिंग कर सकते हैं? आपने 20 को जो है ना गवर्निंग बोर्ड सारा चेंज कर दिया, आपने जाते जाते जो है ना आपने सुरंगें बिछा दी। ये तो फिर मुझे लगता है कि ये बिल्कुल ये क्रिकेट से जुड़े जो लोग हैं उनको ऐसा नहीं करना चाहिए। देखिए अगर आप आपने ट्वीट की थी कि मैं आसिफ ज़रदारी और शहबाज शरीफ के दरमियान नहीं बनना चाहता कोई जो है ना उनकी तो दीवार नहीं बनाना चाहता। दीवार नहीं बनाना चाहता, तो फिर आपने ये हर्डल्स क्यों खड़े किए? ये अपने 20 तारीख को जो डिसीजन लिए वो इंतहाई इलीगल हैं, गलत हैं। आपने इतना खर्चा किया, अपने पाकिस्तान क्रिकेट बोर्ड का जो एक्सचेकर, पब्लिक एक्सचेकर है उसको आपने नाकाबिल तलाफी नुकसान दिया, लाखों रुपए में पेमेंट किया अपने मेंबर्स को बुला के, उनके लंच, उनकी रिहाइश, तो ये चीज़ें नहीं होनी चाहिए। और कंटिन्यूटी ऑफ पॉलिसीज़ जो है ना मैं उसका जो है ना बड़ा हूँ कि ये कंटिन्यूटी ऑफ पॉलिसीज़ ही हमें इस बुहरान से निकालेंगी। सर कैसे देख रहे हैं ये जो चेंजेस हो रही हैं पीसीबी में, ज़का अशरफ साहब आ गए, अब उनकी नई पॉलिसीज़ होंगी? देखिए ये हमारी बदकिस्मती है कि हम जो है वो जो है ना हमारा बोर्ड जो है ना वो सियासी बोर्ड बनता जा रहा है कि देखें आप वो सियासत अपनी जगह पे रखें और क्रिकेट गेम को अपनी जगह पे रखें। तो जो एक हम देखते हुए आ रहे हैं पिछले जो जितने भी रमीज़ राजा से या सेठी साहब से पीछे के जो है चेयरमैन थे वो अपनी 3 साल की जो टर्म थी वो पूरी करने के बाद चेंज होते थे, कोई भी गवर्नमेंट आ जाए। पीपल पार्टी की गवर्नमेंट आ जाए, नून लीग की आ जाए या किसी की भी आ जाए, उससे उसको छेड़छाड़ी नहीं करते। मगर यहाँ पर मसला यहाँ पर ये हो गया है कि अब यह है, ये जो खसूसी तौर पर चेयरमैन जो है पाकिस्तान क्रिकेट बोर्ड है, ये तो ऐसा लग रहा है कि जैसे सियासी जो है ना, सियासी सीट हो गई है। तो देखें, ऊपर से चेयरमैन चेंज होते रहते हैं, आते रहते हैं, जाते रहते हैं, मगर आपके सिस्टम को छेड़ा छाड़ी नहीं करें। जो आपको सिस्टम को, डोमेस्टिक क्रिकेट को और इंटरनेशनल क्रिकेट को जो चला रहे हैं नीचे लोग, जीएम वगैरह जो मैनेजर हैं, उनको चेंज नहीं होना चाहिए। पूरी टीम आप जो है ना, एक आता है बंद, मैं आता हूँ, मैं अपनी पूरी टीम ले आता हूँ, आपका सिस्टम पूरा हिल जुल जाता है। आप आते हैं, अपनी टीम लेकर आते हैं, वो सिस्टम को जैसे छेड़। देखें, हमारा सिस्टम क्रिकेट का पूरा साल का पूरा सीधा होना चाहिए। कायदे आज़म ट्रॉफी कब होनी है, हमारा वनडे कब होना है, हमारा जो है T20 का सीनियर डिस्ट्रिक्ट कब होनी है, अंडर 19 कैसे नहीं, वो एक शेड्यूल के मुताबिक होना चाहिए। उसके अंदर छेड़छाड़ी करने से आपकी क्रिकेट को बहुत बड़ा नुकसान, नाकाबिल तलाफी नुकसान हो रहा है। अब आप देख लें कि देखें, अब आपका सिस्टम जो है ना, अब ये आप इंटरनेशनली तौर पे जो है आपको अच्छा समझा भी नहीं जाता। एक मीटिंग के अंदर जो है वो सेठी साहब जा रहे हैं, दूसरी में ज़का अशरफ साहब जाएंगे, अब तीसरी में पता नहीं कौन और जाएगा। तो हमें जो है ना अपने सिस्टम को सीधा रखना चाहिए, हमें इसके साथ छेड़छाड़ी नहीं चाहिए। देखें, हमारी पॉलिसीज अगर जब जो है ना, हमारे मुल्क की पॉलिसीज जब इतनी अच्छी नहीं होंगी तो हम इंटरनेशनली तौर पे अपनी बात नहीं मनवा सकते। हमारा बोर्ड क्यों कमज़ोर है? उसके पीछे यही चीज़ है कि जो है ना, वो कहते हैं कि भाई, इनके यहाँ जो है आज आप आए, आपसे बात हुई है, उनको पता ही नहीं है कि नेक्स्ट टाइम जो है आपसे बात होनी है या चांडियो साहब से बात होनी है या मदद से बात होनी है। तो आप जब एक साल, 3 साल के लिए अगर एक चेयरमैन रखते हैं तो अपनी पॉलिसीज़ को आईसीसी के अंदर वो जो है मनवाएगा। पहले दिन जाएगा और जाके बात करके आएगा कि भाई, पाकिस्तान को इतने वनडे, इतने टेस्ट मिलने चाहिए। नेक्स्ट टाइम जाएगा तो वो उसी पे बात करेगा। हमारा जब नया चेयरमैन जाएगा, वो अपनी पॉलिसीज लेके जाएगा, अपना एक वर्कआउट लेके जाएगा। तो ये हमारे को जो है ना इंटरनेशनली ही नहीं, हमारे डोमेस्टिक क्रिकेट के लिए भी बहुत बड़ा नुकसानदेह। ऊपर से चेयरमैन जितने भी हैं हमारी तरफ से जो है ना चेंज होते रहे, वो हुकूमत का काम है, मगर हमारे यहाँ डोमेस्टिक और इंटरनेशनल जो सिलसिले चल रहे हैं, वो वैसे के वैसे ही चलने चाहिए, उसमें कोई तब्दीली नहीं आनी चाहिए। अभी आप एक सबसे बड़ा जो है देखें, कितना बड़ा जो है ना हमारे लिए है कि हमारे बॉलिंग कोच को पाकिस्तान का वीज़ा नहीं मिल सका। अपना ही वीज़ा जो है हम जो है अपने कोच को नहीं दिला सके। तो इससे ये सबसे बड़ा फेलियर, कितना बड़ा फेलियर है। आपके पास जो है, आप इतनी बड़ी सीरीज खेलने के लिए इंडिया श्रीलंका जा रहे हैं, आपका कोच नया कोच है, फर्स्ट टाइम वो आ रहा है, उसको अपने लड़कों के साथ हम ही नहीं है कि कौन कौन बॉलर क्या करेगा। जब वो आएगा, सिस्टम में बैठेगा, ठीक है जी, टीवी पे देख के काम करना और वो दूर से बैठ के देख के काम करना और चीज़ होती है। जब आप ग्राउंड के अंदर आते हैं, ग्राउंड के अंदर आप जब लड़कों को देख रहे होते हैं तो वो सिनेरियो बिल्कुल चेंज होता है। तो कम से कम हमें जो है, हम इतना पैसा पे कर रहे हैं, इतना पैसा, लाखों डॉलर जो है ना हम पे कर रहे हैं, सैलरियाँ दे रहे हैं, तो उससे हम क्या टीवी पे बैठ के ऑनलाइन हम जो है ना वो कोचिंग करवाएं? भाई, हमारे पास तो, हमें तो वो लोग चाहिए जो कि हमारे प्रैक्टिकली तौर पे जो है हमारे साथ जो है ना रहें और वो हमारे साथ काम करें। तो यही हमारी, देखें जी, जो अभी एक साल, 1.5 साल से हमें बहुत बड़ा क्रिकेट में बहुत बड़ा नुकसान हुआ है। बार बार जो है वो, पहले रमीज राजा थे, उसके बाद नजम सेठी साहब आए, अब ज़का अशरफ साहब आए। अब आप देख लें, एक साल के अंदर आपके तीन चेयरमैन चेंज हो गए। ऐसा कैसा हो गया भाई? कम से कम हमें ये चीज़ें चेंज नहीं करनी। इससे हमारा जो हमारी जो रियलिटी है, हमारा जो फोकस है, हमारा जो एक इमेज है, जो इमेज है ना, वो हमारा सर, डोमेस्टिक में तो हमारा इमेज जो है वो डांवाडोल रहा है सर, लेकिन इंटरनेशनल में जेको असांजो आहे, हिकिड़े दफ़े जय शाह सां मीटिंग करण लाइ नजम सेठी वियो आहे, ॿिए दफ़े वरी ज़का अशरफ वेंदो, टे दफ़े हो छा चवंदा त मतिलबु उन सां कहिड़ो इमेज वञे थो पाकिस्तान जो आहे? ॾिसो जमशेद, जेको गवर्नमेंट जेका इन पावर आहे, उन्हनि जो इहो डिस्क्रिशन आहे त चेयरमैन पाकिस्तान क्रिकेट बोर्ड लॻाए, ठीकु आहे। जेका मिनिस्ट्री आहे तव्हांजी, जेका इंटर प्रोविंशियल कोऑर्डिनेशन जी, उहा पीपल्स पार्टी जे आई आहे, त डिसी मतिलबु इहो ऑलरेडी डिसाइडेड हो त चेयरमैन जेको आहे सो पीपल्स पार्टी جي طرفان هن جو نامزدگي هوندي ۽ اهو توهان ڏٺو ته جيڪو توهان جو احسان مزاري آهي، اهو ڪليئر جيڪو هڪڙو ميسيج ڏنو هو ته جڏهن هڪڙا انڊرسٽينڊنگ ٿين ٿا، جڏهن شيون طئي ٿين ٿيون ته پوءِ ظاهر آهي انهن کي فالو ٿيڻ کپندو آهي۔ نجم سيٺي، انڊائوٽلي نجم سيٺي جو رول انتهائي پاڪستان ڪرڪيٽ بورڊ ۾ شاندار رهيو آهي، پر ساڳي وقت ذڪا اشرف به تمام گهڻي ڪرڪيٽ جي خدمت ڪئي آهي۔ خاص طرح جيڪي پوئين پوئتي پيل علائقا آهن ان ۾ بهاولپور هيو، ان ۾ لاڙڪاڻا ريجن جو قيام آهي. بلوچستان جي ڪرڪيٽ کي اڳتي آڻڻ ۾ توهان جي ذڪاء اشرف صاحب جو تمام هڪڙو شاندار ڪردار رهيو آهي. سو ڏسو توهان فردن کي نه وٺو، فرد جيڪي آهن سي چيئرمين ايندا ويندا پر مان سهمت آهيان، مان سيڪنڊ ڪندس ته ڪانٽينيوٽي آف پاليسيز جيڪا آهن نه اها رهي، اها ان جي هجڻ سان اسان جي ڪرڪيٽ پروموٽ ٿيندي، اسان جو جيڪو هڪڙو گلوبل اميج آهي اهو بهتر ٿيندو. ۽ ڏسو ڪرڪيٽ اسان جي جيڪا آهي هاڻي ظاهر آهي اسان جي اڃا تائين نيشنل گيم هاڪي آهي پر ورچوئلي اسان جي نيشنل گيم ڪرڪيٽ آهي هاڻي. سر ڇا ڪو لوڪل ڪوچ اچي پيو پاڪستان جي لاء؟ مان ڳالهه نه سمجهي سگهيس. سر ڪو لوڪل هيڊ ڪوچ پاڪستان جي ٽيم لاء؟ ها مصباح جون ڳالهيون ٻڌڻ ۾ اچن پيون پر مان بلڪل ان فيصلي سان کي جيڪو آهي سو نه ڪندس، سيڪنڊ نه ڪندس، ڇالاء جو مصباح جي ڪرڪيٽ، مصباح جي جيڪا جيڪو مائنڊ سيٽ آهي اهو ڪجهه ڊفينسو آهي. ڪرڪيٽ هاڻي ڏسو هاڻي توهان جيڪي بين اسٽوڪس جيڪي اننگس کيڏيا آهن ۽ توهان جو ميڪڊن ساري ميڪلم نيوزيلينڊ جو ڪپتان ڪهڙو هيو؟ ڪين وليمسن هيو ماضي ۾. نه ان کان اڳ ۾ جا ڪرڪيٽ جا ڊائنامڪس چينج ٿيا. مڪالم. ميڪلم. ڏسو هاڻي ڪرڪيٽ ڏسو هڪڙو ته توهان جي ٽيسٽ ڪرڪيٽ اپيل نٿي ڪري، ويوئرس کي نٿي ڇڪي. هاڻي جيڪڏهن توهان کي ڪرڪيٽ ٽيسٽ ڪرڪيٽ کي زنده رکڻو آهي، ٽيسٽ ڪرڪيٽ کي الائيو رکڻو آهي ته توهان کي ڪرڪيٽ ۾ اگريشن آڻڻو پوندو. ماڻهو جيڪي نه ڊفينسو جيڪا ڪرڪيٽ آهي ان کي پسند نٿا ڪن، ڪاپي بڪ کي نٿا پسند ڪن. ايٽ ليسٽ اهي جيڪڏهن گرائونڊ ۾ اچن ٿا يا ٽي وي تي ويهي ميچ ڏسڻ چاهين ٿا ته انهن کي ڇڪا چوڪا کپن ۽ تمام بهترين جيڪو آهي سو هڪڙو ٽرينڊ سيٽ ڪيو آهي بين اسٽوڪس پنهنجي ٻن ٽن شاندار اننگ جي ذريعي. شروعات جيڪي ٻه ميچون انهن ۾ شڪست ٿي جنهن ۾ انگلينڊ کي ان کان پوء ناصر حسين انٽرويو ڪيو بين اسٽوڪس جو جنهن ۾ چيائين ته هاڻي ڇا اڃا به توهان جي ساڳي پاليسي هوندي اها ئي ڪرڪيٽ توهان کيڏندؤ ۽ توهان مطلب کٽڻ يا هارائڻ جي طرف ويندؤ ۽ ٽيسٽ ڪرڪيٽ کيڏندؤ، ڊرا جي طرف نه ويندؤ، چي اسان جي پاليسي سيم رهندي ڀلي اسان پنج ئي ميچون هارايون. ڏسو رجڊٽي نه هلندي آهي ڪرڪيٽ ۾ ٿورو ماڻهو کي فليڪسبل ٿيڻو پوندو آهي ۽ ڏسو پاڻ ڪهڙي اننگ کيڏيو جيڪڏهن اها اها مطلب اها نارمل ڪرڪيٽ هئي اها ايڪسٽرا آرڊنري ڪرڪيٽ هئي ان جي طرفان جيڪي هن هڪڙي اينڊ کان جيڪو آهي سو مسلسل اگريشن جو مظاهرو ڪيو، ڇڪا ڇڪن جي برسات، ٽيسٽ ڪرڪيٽ ۾ ايترا ڇڪا لڳندا ئي نه آهن. بلڪل. سو ۽ ٻيو ڏسو توهان جي جيڪا انگلش ٽيم جو جيڪو ٽاپ آرڊر آهي اهو وري ڀلي کٽن، ڏسو تمام گهٽ مارجن آهي. ڪٿي نه ڪٿي اسٽرگل ضرور ڪري رهيا آهن ليڪن هيري بروڪ هيري بروڪ جو فارم ۾ واپس اچڻ هيري بروڪ ڏسو هيري بروڪ وري ڏسو پنهنجو پاڻ کي تبديل ڪيو آهي. هن ڏسو پليئر ڪيئن پاڻ کي تبديل ٿو ڪري اهو هيري بروڪ هيري بروڪ توهان کي خبر آهي هڪڙو مطلب ڪي هن جي سڃاڻپ آهي ٽي ٽوئنٽي پليئر جي پر هن اچي جنهن ۾ موڊ ۾ مطلب ٽيسٽ موڊ ۾ پاڻ کي ۽ اگريشن کان هٽي ڪري هن اننگ کي لمبو ڇڪيو پر ڏسو توهان جا فنشر وري واڪس آهن جيڪو آهن مارڪ آهن مارڪ ووڊ آهن سو لمحي فڪريو آهي انگلينڊ لاء ته انگلينڊ جيڪو ٽاپ جيڪو آهي اهو مسلسل فيليو فلاپ ٿي رهيو آهي. سر ايشيز تي پاڻ وڌيڪ ڳالهه ڪيون ٿا هتي بريڪ جو وقت ٿيو آهي ناظرين هتي وقت ٿيو آهي شارٽ ڪمرشل بريڪ جو ملون ٿا بريڪ کان پوء. Welcome back ناظرين پروگرام جي سلسلي کي اڳتي وڌايون ٿا ۽ هاڻي ڳالهه ٻولهه ڪنداسين ويسٽ انڊيز، زمبابوي ۽ آئرلينڊ جيڪي 2023 جي ورلڊ ڪپ جي لاء ڪواليفاء ناهن ڪري سگهيون پاڻ ان تي ٿوري ڳالهه ٻولهه ڪنداسين پرويز صاحب ڪيئن ٿا ڏسو ويسٽ انڊيز ٻه دفعا جي عالمي چيمپيئن ۽ هن ڀيري هو ورلڊ ڪپ جي لاء ڪواليفاء ناهن ڪري ڏسو ويسٽ انڊيز ايٽيز تائين يا نائنٽيز تائين ته انهن جو هڪڙو راڄ رهيو آهي ڪالي آنڌي جي نالي سان ۽ انهن جي اسٽرينٿ جيڪا هئي بالنگ هئي ۽ اڄ جو الميو اهو آهي ته ويسٽ انڊيز جي ٽيم جيڪا آهي سا ان وٽ جيڪا بالنگ آهي ميڊيوڪر آهي ڪلب ٽائپ بالر آهي سو اها ته ڳالهه جيڪا آهي سا نوشت ديوار هئي ته جنهن جهڙي بالنگ اٽيڪ آهي ان سان ويسٽ انڊيز ڪواليفاء نه پيو ڪري پر مون کي ساڳي وقت زمبابوي جو ٻاهر نڪرڻ جيڪو آهي نه اهو انتهائي مون کي افسوس مون کي تمام سٺي ڪرڪيٽ کيڏي زمبابوي تمام سٺي ڪرڪيٽ جنهن طرح سان سين وليمز ۽ سڪندر رضا ڪرڪيٽ کيڏي ۽ ان جو ٻاهر ٿيڻ جيڪو آهي نه جتي زمبابوي جي شائقين لاء هڪڙو افسوس جو مقام آهي ته مون لاء به جيڪو افسوس جو مقام آهي. ها پر ساڳئي وقت نيدرلينڊ سٺي ڪرڪيٽ کيڏي آهي، تمام سٺي ڪرڪيٽ کيڏي آهي، اسڪاٽلينڊ تمام سٺي ڪرڪيٽ کيڏي آهي ۽ ايون اومان تائين سٺي ڪرڪيٽ کيڏي آهي. ته اوور آل توهان ڏسو ٿا ته هڪڙي نظر هڪڙي پڪچر جيڪا ٺهي پئي ٿي ته ڪرڪيٽ جيڪا مقابلا شاندار ٿيا سواء سريلنڪا کي ان کان علاوه سڀني ٽيمن هڪ ٻئي کي ٽف ٽائيم ڪرڪيٽ جيڪا آهي سا اها پروموٽ ٿئي پئي اها مختلف هاڻي تائين ڏسو الائي ڪيترا ليگ ٿيا آهن ۾ يورپ ۾ ان ۾ تان يورپ جي هر ملڪ حصو ورتو آهي سو ڪرڪيٽ جو فيوچر آهي يقينن فٽبال سان ته ڪو مقابلو ئي ڪونهي پر ڪرڪيٽ جيڪا آهي سا ان ۾ جيڪا سا جيڪا فلرش ٿي رهي آهي جيڪا گروٿ ٿي رهي آهي اها هڪڙي انتهائي خوش آئند ڳالهه آهي. سر ويسٽ انڊيز دو بار ڪي عالمي چيمپيئن ورلڊ ڪپ ڪي لئي ڪواليفائي نا ڪر سڪي آپ ڪي نظر ۾ ڪيا ڪهان پر انهون ني غلطي ڪي؟ چانڊيو صاحب ني جيسي بات ڪي ڪي ايٽيز ۾ نائنٽيز ۾ جس طريقي ڪي ٽيم ٿي ڪالي آنڌي ڪي نام سي جاني جاتي ٿي اس ڪي بعد 2000 ڪي پاس سي ان ڪا ڊڪلائن اسٽارٽ هو گيا ان ڪي پاس وو فاسٽ بالر نهين رهي دراصل وهان پر جو هي وهي ڪوٽا سسٽم والا سلسله وهان پر بهي ايڪ ڪوٽا سسٽم هي جس ڪي وجه سي اڇا زياده تر وهان پر جو هي ايڪ اور چيز جو هي وو چيز جو آ گئي وو جو هي باسڪيٽ بال جو هي جو ان ڪي پليئر جو جتني بهي پليئر هي جس طريقي سي هاڪي مين يهان جب پاڪستان مين هاڪي اور ڪرڪيٽ ڪا سلسله هو گيا ڪي بهي هاڪي ڪي اندر پليئر ڪيون نهين آ رهي ڪيونڪه وهان پر پيسا ڪم هو گيا هي هاڪي ڪي اندر پيسا ڪم هي اسي طريقي سي ويسٽ انڊيز ڪي اندر جو هي وو ڪرڪيٽ ڪي اندر پيسا اتنا نهين هي جتنا ڪي باسڪيٽ بال مين وو وهان پر جو هي نا امريڪا نارٿ امريڪا وغيره سي چلي جاتي هين وهان پر ان ڪو تو ان ڪي پليئر بهي زياده تر جو هي نا ادهر هي چلي جاتي هين ڪرڪيٽ ڪي طرف جو هي نا نهين آتي تو بهرحال جو هي ويسٽ انڊيز جو هي وو ڪرڪيٽ ڪي نام سي هي پهچاني جاتي ٿي اور پهچاني جائي گي ڪيونڪه جو هي نا جتني بڙي بڙي. ليڪن ٽي ٽوئنٽي مين تو وو اڇي پليئر ٿي ليڪن لاسٽ ورلڊ ڪپ ڪي لئي بهي انهون ني ڪواليفائي نهين ڪيا ٽي ٽوئنٽي مين بهي نهين ڪيا. وهي اس ڪي ڊڪلائن ڪا مسئله يهي هي نا ڪي ان ڪي پاس جو هي نا پليئر جو هي نا نهين آ رهي نيچي سي پليئر جس طريقي سي جو هي نا جو ڊوميسٽڪ ڪرڪيٽ مين ان ڪي پليئر آتي ٿي جس طريقي سي جو هي نا فاسٽ بولر آتي ٿي جس طريقي سي جس ديکين ويسٽ انڊيز ڪي ڪرڪيٽ جو هي وو دنيا ڪي اندر جو هي نا جب ڪڀي بهي ذڪر ڪيا جائي گا اس ڪي اندر جو هي نا ويسٽ انڊيز ڪا نام جو هي نا بهت اوپر آئي گا ڪيونڪه اس ني جو وو وو پليئر ديئي هين وو وو بولر ديئي هين ڪي جو دنيا مين جو هي نا آپ ڪو ڪهين سي نهين ملي ميلڪم مارشل هو گيا گرينيج هو گيا ويوين رچرڊ هو گيا ايسي ايسي پليئر ملي ڪي آپ ڪو مگر ان ڪي هان سب سي بڙا ان ڪي ابهي يهي پرابلم هو گئي جي هماري ليي ان ڪي ليي بهي هماري ليي لمحه فڪريه هي ڪي ويسٽ انڊيز جيسي ٽيم جو هي وو همين جو هي نا ورلڊ ڪپ ڪي اندر نظر نهين آئي گي يي جو هي نا جب ويسٽ انڊيز هوتي هي تو وو جو هي نا اس ڪا مزا هي اور هوتا هي. جي جي چانڊيو صاحب. ڏسو ويسٽ انڊيز جي جيڪو جيڪو زوال آهي ڊيڪلائن آهي ان جي پٺيان هڪڙو ٻيو به سبب آهي اهو سياسي سبب آهي. توهان کي خبر آهي ته ويسٽ انڊيز ڪو ملڪ ڪونهي ڪو ويسٽ انڊيز اٺ نون ملڪن جي ٽيم ٺهندي آهي مختلف انڊيپينڊنٽ اسٽيٽس آهن انهن جا پنهنجا ليجسليٽو ادارا آهن پنهنجا پرائم منسٽر آهن پنهنجي فوج آهي ڪرڪيٽ اٺ نو ملڪ جيڪي آهن گڏجي کيڏن ٿا. سو اهو پوليٽيڪل به ان ۾ آهي هڪڙي شيء جيڪا آهي انوالو آهي سو مون کي لڳي ٿو ته ايندڙ 10 سالن ۾ انهن مختلف جيڪي ملڪ آهن انهن جون الڳ الڳ ٽيمون هونديون پوء هاڻي ڪٿي وڌيڪ سٺي ڪرڪيٽ ٿي ٿئي ته ڪٿي ڪرڪيٽ ختم ٿي ويندي پر مان جيڪو فيوچر جيڪو ڏسان ٿو مان جيڪو فورسي ڪيان ٿو. سر هي جيڪي مقابلا ٿيا آهن ڪواليفائر ۾ هي سڀ ڪانٽيدار مقابلا ٿيا آهن سواء سريلنڪا جي سڀني ٽيمن هڪ ٻئي کي ٽف ٽائيم ڏنو آهي ته ڇا نيڌرلينڊ سمجهو ٿا ته جيڪي مين رائونڊ ٿيندو ان ۾ ڪنهن سٺين ٽيمن کي اپسيٽ به ڪري سگهي ٿي؟ يقينن نيڌرلينڊ هڪڙو ته مون کي جيڪو سمجهه ۾ نه آيو ته فائنل ۾ ان جيڪو مين بيٽسمين هو ڊالي اهو ڇو هليو ويو پنهنجي ملڪ واپس فائنل جو فائنل ايونٽ آهي يا ته ڪو ڪا ايمرجنسي هوندي ادروائز جيڪو آهي سو اهڙي ايونٽ ۾ جيڪو آهي سو ان کي ٽيم نه ڇڏڻ کپندي هئي ۽ تان ڏسو ته ڊالي جي جيڪا آهي پرفارمنس ٻن ميچن ۾ آئوٽ اسٽينڊنگ رهي سو ٿورا بيٽنگ جا اشوز آهن جيڪڏهن انهن تي هو ڪنٽرول ڪن ٿا ته ٽيم ۾ مون کي پوٽينشل نظر اچي ٿو ته هو ڪنهن به ڏينهن تي جيڪو آهي نه ڪو به اپسيٽ ڪري سگهن ٿا. اڇا سر انهي ٽيم پاڪستان کي هيلپ ڪيو ورلڊ ڪپ جي لاء جڏهن پاڪستان ٽي ٽوئنٽي ورلڊ ڪپ جي فائنل تائين پهتو لاسٽ يئر ته اهو انهي ٽيم جي جيڪا ميچ کٽي ان کان پوء ئي اهي پهتا ڇا جيڪو هن بيان ڏنو آهي انهن جي ٽيم جي ڪپتان ته اسان سب ڪانٽينينٽ ۾ هڪڙي سيريز کيڏڻ چاهيون ٿا ورلڊ ڪپ کان اڳ ۾ ته پاڪستان وٽ هڪڙو سونهري موقعو آهي ته هن ٽيم کي گهرائي ۽ جيڪا جيڪي ايمرجنگ پليئر آهن پاڪستان جا انهن جي ٽيم ٺاهي وئي انهن سان هڪڙي. يار جيڪي ڪواليفر ٿيا آهن نه ان ۾ مون کي اسڪاٽ جيڪو آهي نه جيڪو ايڊورڊ آهي انهن جي جيڪا بيٽنگ ۾ جيڪو ميجڪ ۽ سحر نظر آيو آهي نه ۽ ڪپتاني ڏاڍي لائق شاندار طريقي سان جتي بريسي جي بري صورت ۾ تمام هڪڙو بهترين پليئر مليو آهي نيدرلينڊ کي ٻين به ٻين ٽيمن ڏاڍو سٺو پرفارم ڪيو آهي پر تان ڊالي ڏسو ان جي شاندار ڏسو ويسٽ انڊيز جي خلاف جيڪو جيڪو سپر اوور ٿيو ان ۾ جيڪا ان ڪهاڻي ختم ڪري ڇڏي 6 اوورن ۾ ٻڌو نه خبر ئي نه پئي سو. يقينن جيڪو آهي سو پاڪستان کي ان کي سپورٽ ڪرڻ کپندو آهي ۽ پاڪستان الريڊي جيڪو آهي سو پاڪستان ڏسو بنگلاديش جي ٽيم هجي شريلنڪا جي ٽيم هجي انهن کي پاڪستان پوري طرح سپورٽ ڪيو آهي ته اهي جيڪي نيو بارن بيبيز آهن انهن کي يقينن منهنجي خواهش آهي ته پاڪستان ڪرڪيٽ بورڊ انهن کي مڪمل طور سپورٽ ڪري انهن کي سيريز ارينج ڪري ڏئي ان کي سب ڪانٽيننٽ تي کيڏڻ جو موقعو ڏئي ته اهو سٺو عمل ٿيندو سٺو سوڻ ٿيندو ۽ Pakistan should lead from the front. Sir Pakistan Shaheen और नीदरलैंड का एक सीरीज कराया जाए वर्ल्ड कप से पहले क्या, क्योंकि उन्होंने उनको कप्तान ने कहा है कि हम सीरीज खेलना चाहते हैं सब कॉन्टिनेंट में। देखें खेलने से इससे जो है ना दोनों की क्रिकेट अच्छी हो जाएगी। मैं समझता हूँ कि अगर जो है ना नीदरलैंड ने ये ऑफर किया तो पाकिस्तान को ये एक्सेप्ट करनी चाहिए और मेरे ख्याल में ये एक्सेप्ट कर लेंगे क्योंकि जो है ना पाकिस्तान भी क्रिकेट खेलना चाहता है और हमारे लिए ये जो है ना जैसे शाहीन जो है जिससे किसी 2-3 बैक टू बैक जो है ना सीरीज़ हो रही हैं, ये जो है ना सीरीज़ जो है ना पाकिस्तान के लिए बहुत अच्छी है। हमारे पास जो है बेंच स्ट्रेंथ आ जाएगी, हमारे पीछे जो एक नई टीम जो है वो हमारे पास खड़ी हो जाएगी। तो ये देखें नीदरलैंड की टीम जो है 2-3 सालों से बड़ा अच्छा परफॉर्म कर रही है। जैसे पाकिस्तान की टीम जो है ना खुद जब नीदरलैंड गई थी तो पाकिस्तान ने और पाकिस्तान को उसने बहुत टफ टाइम दिया था। आप ये आपको शायद जो है ना याद हो कि पाकिस्तान बड़ी मुश्किलों से जो है ना पाकिस्तान अपने मैच जीता था। सर टाइम बहुत कम है, टॉपिक्स बहुत ज़्यादा हैं। क्विकली जो कमेटी बनाई गई है जो फैसला करेगी, जिसमें हाई प्रोफाइल कमेटी है, बिलावल भुट्टो जरदारी लीड कर रहे हैं, वो डिसाइड करेगी हमें खेलने जाना है या नहीं भारत। कैसे देख रहे हैं इसको? उसके अलावा जो एहसन मज़ारी साहब ने बयान दे दिया है कि हम जो है अगर भारत नहीं आया तो हम भी नहीं जाएंगे ओवरऑल, और उन्होंने तो ये भी कह दिया कि जो PCB वो IPC के अंडर आती है, तो शायद उनको इतना इल्म नहीं था। देखें जी जो है ना जो लोग ये जो कमेटी में है शायद इनको इतना पता नहीं है कि जो है ना देखें एशिया कप एशिया उसमें सर सारे जो सियासी है मिनिस्टर्स है उसमें कोई भी वो क्रिकेट का वो नुमाइंदा नहीं। एशिया कप की बॉडी अलग है, उसका ताल्लुक जो है ना ICC से नहीं है और ICC का जो है इवेंट अलग अपना है और एशिया कप का जो है ना इवेंट अलग है। तो ICC ने ये क्लियरली अपना जो है ना उसमें आज से 5-6 महीने पर बोला था उससे हमारा एशिया कप से कोई ताल्लुक नहीं है। अगर एशिया कप में अगर इंडिया नहीं खेल रही हम उसको कोई प्रेशर नहीं डाल सकते, हम ये बोल सकते हैं कि भाई आप क्रिकेट खेलें, मगर ICC के इवेंट में पाकिस्तान को जाना पड़ेगा और क्योंकि पाकिस्तान को जाना पड़ेगा और पाकिस्तान अगर नहीं गया तो बहुत बड़ा नुकसान है। हम जो है ना ये नुकसान बर्दाश्त करने की पोजीशन में नहीं है हम लोग। सर ॾिसो इहे साॻिया कमेंट्स मां जेको आहे सो तव्हांजे 2-3 अॻु में बि प्रोग्राम थिया ॾेई चुको आहियां त Pakistan can not afford, Pakistan खे हर सूरत में वर्ल्ड कप खेॾणो पवंदो। ही सियासी बयान आहिनि, इन्हनि सां बसि उते वञी पाकिस्तान खे हाराइणो पवंदो। छो जो गंगुली जो बयानु अची वियो आहे त पाकिस्तान ऐं इंडिया जी जेका मैच आहे हुनजे बारे में हरू भरू हाइप क्रिएट कई वई आहे, लेकिन मैच वन साइडेड थींदो ऐं भारत ई खणी। ॾिसो इहो गंगुली खे, गंगुली हिकिड़ो तमामु वॾो नालो आहे क्रिकेट में, उनखे अहिड़े क़िस्म जो क्रिकेट आहे ऑन the day तव्हां पाकिस्तान न हारायो छा अॻु में? हारायो, बिल्कुलु हारायो। त इहो ॾिसो यकीनन हिकिड़ो हुयो, ॾिसो ॻाल्हि ॿुधो, हिकिड़ो पाकिस्तान अंडर प्रेशर हुयो, पर जेका फ़ख़र ज़मान जी जेका इनिंग हुई न उहो उन ऐं उहो जेको आमिर जो स्पेल हुयो, आमिर जो स्पेल आहे, बल्कि वर्ल्ड कप में पाकिस्तान अंडरडॉग न आहे, पाकिस्तान जी टीम जेका आहे सा बैलेंस टीम आहे ऐं वनडे में पाकिस्तान जी यकीनन बहितरीन टीम आहे, बहितरीन टीम आहे। ऐं सर क्विकली आख़िर में एशियज़ में जेका कंट्रोवर्सी थी जॉनी बेयरस्टो जो रन आउट थियणु, जो चऊं पिया स्पिरिट ऑफ क्रिकेट जे ख़िलाफ़ आहे, स्पिरिट ऑफ गेम जे ख़िलाफ़ आहे, त छा जेकॾहिं स्पिरिट ऑफ क्रिकेट जे ख़िलाफ़ आहे त पोइ उहो रूल में शामिल छो आहे? रूल मां हटाए छॾियो। ॾिसो ऑस्ट्रेलियंस खां अहिड़े क़िस्म जी जेका आहे न मां एक्सपेक्ट न पियो कयां, मतिलबु की तव्हांजो जेको क्रिकेटिंग जो स्पिरिट आहे न उहो मुतासिर थियो आहे। रूल त रूल आहे, ॾिसो रूल आहे, पर ॾिसो हाणे ज़रूरत आहे उन शइ खे, ICC खे उन रूल खे तब्दील करण जी। नो इंटेंट ऑफ रन, मतिलबु तव्हां ॾिसो हुनजो को रन वठण जो इरादो न हुयो ऐं साॻी वक़्तु हुन बेवकूफ़ी में मेले में घुमणु त शुरू कयो हो, जंहिंजी हुनखे सज़ा मिली, सज़ा बि अहिड़ी मिली जो test match, at the cost of test match. बिल्कुलु। तो क्रिकेटर्स खे बि पंहिंजो ख़्यालु रखणु खपंदो आहे ॿुधनि, ऐं साॻी वक़्तु अॻियनि टीमुनि खे बि। ॾिसो तव्हांखे यादि आहे सेमी फाइनल हो कॉटन वाल्श पाकिस्तान जे ख़िलाफ़, बैट्समैन ॿाहिरि हुयो, हुन बेल उखेड़े छॾिया, पर पोइ बि जेको आहे स्पिरिट ऑफ गेम जो मुज़ाहिरो कंदे वापसि कयो। त क्रिकेट जेंटलमैन गेम आहे, उनमें जेके आहिनि इहे शयूं जेको आहे सो जुॻाइनि नथियूं यार। एटलीस्ट ऑस्ट्रेलिया टीम खे मां नथो एक्सपेक्ट कयां, Australian as a nation, Australian as a cricket team, उन्हनि जो हिकिड़ो पंहिंजो हिकिड़ो माशाअल्लाह। पर गुज़िरियल 23 सालनि खां वठी इंग्लैंड में एशिज़ न आहिनि खटे सघिया ऑस्ट्रेलिया वारा, त शायदि उन्हनि खे इहो हूंदो त कंहिं न कंहिं तरीक़े सां हिन भेरे असां एशिज़ खटण में कामयाबु थियूं। ॾिसो क्रिकेट आहे, तव्हीं जेको आहे सो उनजो स्पिरिट ख़राबु न कयो, उनजो जेको हिकिड़ो इमेज टार्निश थो थिए यार। क्रिकेट जेंटलमैन गेम आहे, उनखे सर क्विकली इस पे एक कमेंट कीजिएगा, स्पिरिट ऑफ क्रिकेट के खिलाफ जो है। जो जॉनी बेयरस्टो रन आउट हुए थे, जो एलेक्स केरी ने उनको किया था, तो फिर या तो रूल नहीं होना चाहिए, अगर रूल है तो फिर रूल है। देखिए, जो आईसीसी ने जो रूल बनाया उसके मुताबिक वो आउट है, तो अगर वो हम जो है ये हम कहते हैं कुछ इसी तरीके से आउट किया था मक्कलम ने, मक्कलम ब्रेंडन मक्कलम ने खुद आउट किया था जब वो अपना मुरलीधरन सेंचुरी सेलिब्रेट करने के लिए गले मिलने जा रहे थे कुमार संगकारा से, तो उनको उन्होंने आउट किया था। उसके बाद तो उन्होंने सॉरी भी कहा था और बयान भी दिया था कि शायद वक्त वापस आ जाए तो मैं वो रन आउट ना करूं, मुझसे गलती हो गई, लेकिन फिर वही उसके साथ हुआ। बिल्कुल सही है। देखें आप जो आईसीसी ने रूल बनाए तो रूल के मुताबिक लड़कों ने, प्लेयरों ने एडवांटेज लेना है। तो अगर आप ये समझते हैं कि ये जेंटलमैन गेम है, बिल्कुल जेंटलमैन गेम है। आप समझते हैं कि ये चीज़ें नहीं होनी चाहिए, ये जो है ना जेंटलमैन काम नहीं है कि जो है ना आप एक इस तरीके से रन आउट करना, तो जो है ना आपको ये रूल रखने ही नहीं चाहिए थे। तो अब आपने जब रूल रख लिए हैं तो आप इसके ऊपर डिस्कस करना ही बेकार हो गया। इसका मतलब है कि ये रन आउट, देखें बोल्ड विकेट पे बॉल लगना, बोल्ड होना है, इसको आप एक्सेप्ट करते हैं। कैच आउट होना, कैच आउट होना, तो ये भी आप उसी से रिलेटेड है कि अगर प्लेयर जो है ना क्रीज से बाहर होगा तो उसको जो है ना आउट होगा, तो इसका मतलब उसका हक है। बहुत शुक्रिया मज़हर रहमान साहब, परवेज़ चांडियो साहब प्रोग्राम में वक़्तु ॾिने करे। नाज़रीन, इन सां ई असांजे प्रोग्राम स्पोर्ट्स बॉक्स जो वक़्तु पंहिंजी पुॼाणी ते पहुतो। ईंदड़ प्रोग्राम ते ॾींदा इजाज़त, अल्लाह हाफ़िज़।